आदत बुरी सुधार लो। आदत बुरी सुधार लो, हो गया भजन। आदत बुरी सुधार लो, हो गया भजन। आदत बुरी सुधार लो, हो गया भजन। मन का तरंग मार लो, बस हो गया भजन। मन का तरंग मार लो, बस हो गया भजन। आदत बुरी, आदत बुरी सुधार लो, हो गया भजन। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो ये बात हे, बुरी आदत ला सुधार के रखना हे, तहन भगवान के भजन के प्राप्ति हो जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सती ला देवी के दर्जा दे दिस, ओला पत्नी के अधिकार, हाँ, छूट गे। अउ शिव जी समाधि में बइठ गे। उही समय में सती के पिता घर में, दक्ष प्रजापति के घर में यज्ञ का आयोजन होय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ यज्ञ का आयोजन होय, सब देवता मन यज्ञ में जात हे गा निमंत्रण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जम्मो देवता अपन अपन वाहन में बइठे हे अउ सब दक्ष प्रजापति घर जात हे। एला देख डारिस सती, सती कथे भोलेनाथ, ये सब देवता कहाँ जात हे? शिव जी कहे लग गे, तोर पिता के घर में यज्ञ का आयोजन होय, अउ यज्ञ होथे तिहाँ सब अपन अपन भाग ले बर जात हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब तो शिव जी ल कथे, महाराज चलो ना, हमू मन जाबो। कथे शिव जी कहे लगे, हम नी जान भाई, हमला नेवता नी मिले, नेवता के भात खाय, बिन नेवता के लात खाय। अब भाई हमला ओकर योग्य नी समझिस तब तो नी नेवतिस, अब नेवता नहीं हे तिहाँ जाना नी चाहिए। हाँ, रामायण में लिख दे तुलसीदास, आवत ही हरषे नहीं, हे नी, मन में नहीं सनेह। हाँ, जेकर जाय से ते हर्षित नहीं होत हे वहाँ, ओकर घर में जाय से तो वहाँ जाना बेकार हे। आवत ही हरषे नहीं, नैनन नहीं सनेह। हाँ, तुलसी वहाँ न जाइए, कंचन बरसे मेह। वहाँ सोन के बरसा झलोक होत हे, तो वहाँ झन जाते। वो बेकार हे, तोर अपमान होही। तब भाई नेवता च नहीं हे, तिहाँ अपमान बर थोरे जाबो। तब तो सती कहे लगे, हम जाबो, अई वो जाबो, अई कहिता, माता मन हठी होथे। अब मइके जाय बर तो वो अब्बड़ हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। झन जाबो, तीजा कही, हम जाबो, अई वो जाबो कहिता, वो झगरा करके जे, नी जान दे सकते दारी, जाहूँ 15 दिन नी आहूँ कहत रहे। कइसे? अब वो तीजा करू भात ल खाइस नी, तहन शुरू हो जाई, मैं काली भर रहूँ भइया, हमरा दे बेरे निंदई कोड़ई नी होही कही। कइसे? अपन अपन घर के सब ल फिकर हे। मइके दुए दिन के, अउ घर ह तो जीवन भर के का। तब विवाद करके मत जाव, जाव मइके गा, लेकिन विवाद करके मत जाव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सती हठ कर दिस, हम जाबो, जाबो कथे, ले जाबे ते जा भाई, मैं नी जाऊँ। नंदी अउ भृंगी ल कथे, तुमन जाव रे एकर साथ में, हे नी? तब तो नंदी में सवार हे सती माता, भृंगी रेंगत हे, चले लग गे दोनों झन कहाँ? दक्ष प्रजापति घर यज्ञ चलत हे। अग्नि देवताय नमः स्वाहा, ग्राम देवी देवताय नमः स्वाहा, शीतला मातेश्वरी नमः स्वाहा। सब देवता ला आहुति देत हे, सब देवता बइठे हे, पूजा होत हे। भृगु ऋषि आचार्य बने, त गा पूजा पाठ चलत रहय। गजाननं भूतगणादिसेवितं, कपित्थजम्बूफलचारुभक्षणम्, उमासुतं शोकविनाशकारकम्, नमामि विघ्नेश्वर पादपंकजम्। 11.25 रुपया गौरी गणेश समर्पयामि। ब्रह्मा मुरारी त्रिपुरांतकारी, भानु शशि मंगलम बुधस्य, गुरु शुक्र शनि राहु केतु, सर्वे ग्रह शांति करा भवंतु। 101 रुपया नवग्रह देवतम समर्पयामि। स्थान देवता तोरण मातृका, अइसे तइसे करके 400-500 समर्पयामि। कई झन बाम्हन देवता बर घुसिया जथे, एला झन बलाहू, अब्बड़ चढ़वाथे कहे। तोर ददा के लागत हे भगवान ह फोकट ही। कइसे? सगा आथे तेकर बर कइसे व्यवस्था करथस? बरा खवाथस, सोहारी खवाथस, तंते तंते होथे त ओती जाथस। कइसे? एक साधारण सगा हे तेकर बर। त देवता तोर दुख ल हरे ला आहे, त ओतका बर देवता आहे त ओकर गाड़ी मोटर के नी देबे वो? कइसे? अउ लक्ष्मी तो ओकरे का कथा होत तेकर लक्ष्मी ल भगवान ऊपर समर्पण करबे, लक्ष्मी प्रसन्न हो जाथे, बेटा मोर पति से मिला दे रे, जा तोर घर में हमेशा निवास रहूं कहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात, मेरा मुझ में कुछ नहीं और जो कुछ है सो तोर, तेरा तुझको सौंपता क्या लागे है मोर। ये सब ह तोरे च महाराज, अब कुछ ल देथन हम, 4 आना ल चढ़ाथन, 12 आना हमारे भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तनको भाव नहीं हमर में, तब लक्ष्मी कइसे साथ दिही? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दक्ष प्रजापति घर में अउ पहुंचे लगे सती माता, तुमन के बहिनी हे? 60 झन, तीन कोरी, हैं? तीन कोरी। सबले बड़े बेटी सती, जे शंकर जी बर शादी होगे, ओकर बाद रति, जे काम देवता बर, ओकर बाद शची, जे इंद्र देवता बर, 27 झन छोकरी चंद्रमा बर। ए दत्ती बर चंदा, तेकर 27 झन घरवाली। इहाँ हमन एके झन के फेरा लवली मरत हन। कइसे? अउ ओकर 27 झन, फेर कोन जनी हो, कइसे पोसत रहिस होही? त गा। अउ बाँच गे तेला महात्मा मन ला दे दी, अउ बाँच गे तेला पितर देवता ला, पितृ देवता ला अपन कन्या ला दान कर दी, तुँहर सेवा करही महाराज। कइसे? आजकल हमन बरा रोटी छीते बर डर लागथे हमन। छीत दे रे, कहाँ कहाँ पितर आ गे हे कही। देख, एक दिन के पितर माने बर हमन ला दुख होथे। कइसे? वो अपन कन्या ला दान करे, नानमुन बात हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 60 झन कन्या में सबले बड़े बेटी सती। अब सबले नेवता मिली हे, दीदी आगे कहि दौड़िन गा, हे नी? ए दीदी, दीदी कहि पाँव परिन, अउ भांटो कहाँ हे? या दीदी अउ भांटो, हमन छत्तीसगढ़ के, वो जीजा कथे ते मोर नी सोहाय। जे शब्द म अर्थ नहीं तेला बोल के का करबे? जीजा, जीजा, नी जिए, मरही। ओ बाबा नी, तोरे के जी जही, लोक के नाम मृत्यु लोक हे, अउ जनम लेथे ते मरथे, त जे शब्द म अर्थ नहीं तेला बोल के का करबो? जीजा, जीजा, नी जिए, ठेसही कही मो। बड़े बड़े नी बाँची, तोरे जीजा हमार खा का हे का? दीदी अउ भांटो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आजकल हमन ला छत्तीसगढ़ी बोले बर शरम लागत हे गा। अरे जे धरती म हमन जनम ले हन, ते धरती का हमन अपमान करबो त कइसे बनी? हमर मातृभाषा हिंदी हे, हिंदी बोले बर मना नहीं हे, लेकिन अब जे कल्चर में हमर माता पिता जनम ले हे, हमन जनम ले हन, ते भाषा ल बोले वाला हमन ला शरम लागत हे, फेर का मतलब हे तोर जनम धरे से? कइसे? कौशल्या माता ल शरम होइस का छत्तीसगढ़ ले गे हे तेला? जे राम ला पैदा कर दी, ए धरती में पावर हे। अब एकर बेटा बन गेन, हमन ला गर्व हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जे धरती में हमन जनम ले हन, कइसे? अभी हे नी, हाँ, बड़े-बड़े संत महात्मा शंकराचार्य के बानी हे। हमर राजिम कुंभ मेला में शंकराचार्य मन के आगमन होथे। अउ उहाँ होइस तब एक दिन बोल दिस शंकराचार्य, जगत गुरु हे, संत मन के सबले बड़े पद हे शंकराचार्य, जगत गुरु। वो जगत गुरु अइसे कहे लग गे, देखो, हम विदेश में जितना भी राम कथा बोले, जब तक हम छत्तीसगढ़ में, हाँ, राम कथा नहीं बोलेंगे, हमारा राम कथा सफल नहीं है। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हमन विदेश में कतको राम कथा बोलत हन, लेकिन जब तक कौशल्या माता के जन्मभूमि स्थान में हमन राम कथा नहीं बोलबो, जे राम ल पैदा करे हे, वो महतारी के जन्म स्थान में हमन राम कथा नहीं बोलबो, ये छत्तीसगढ़ में, तब तक हमर राम कथा सफल नहीं हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पावर हे। त तो हा अयोध्या, काशी, बनारस के मन एती कथा बोले ल आथे, इहाँ नहीं आही नहीं तो का सिट्टी पिट्टी नहीं चले, मैं बता देत हूँ। तो बिल्कुल छत्तीसगढ़ में ओला कथा बोले लागही, तब ये धरती के महत्व हे। जे राम असन बेटा ल पैदा करे, महतारी ल पैदा कर सकथे, त राम ल पैदा नहीं करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये पावर हे धरती में। तब मोर भारत भुइयां धरम धाम हे, मोर भारत भुइयां धरम धाम हे, इहाँ राम हे रहीम हे, सतगुरु गोविंद नाम हे। मोर भारत भुइयां धरम धाम हे, मोर भारत भुइयां धरम धाम हे, इहाँ राम हे रहीम हे, सतगुरु गोविंद नाम हे। इहाँ राम हे रहीम हे, सतगुरु गोविंद नाम हे। इहाँ राम हे रहीम हे, सतगुरु गोविंद नाम हे। इहाँ राम हे रहीम हे, ईसा गुरु गोविंद नाम हे। इहाँ राम हे रहीम हे, ईसा गुरु गोविंद नाम हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये धरती बड़ा पुण्यशाली हे, जिहाँ कौशल्या माता असन ला, हे नी, जनम दे हे। कइसे? बड़े-बड़े सिद्ध महात्मा मन इहाँ निवास करे हे अउ राम के ममा गाँव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जब तक छत्तीसगढ़ में बड़े से बड़े प्रवक्ता राम कथा नहीं बोलही, तब तक राम कथा सफल नहीं हे। अउ राम कथा सफल नहीं हो सके, त शिव पुराण ह सफल होही? हे नी, राम बिना शिव अधूरा, शिव बिना राम अधूरा। एकरे सेती शिव पुराण घलोक चलत हे अब छत्तीसगढ़ में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एकरे सेती सब यूपी वाला मन इहाँ बर तरसत रथे। एक फोन जाही छत्तीसगढ़ से, "हाँ, हम लोग आ रहे हैं, उधर का कैंसिल कर रहे हैं।" हाँ, ते काबर आत हस, तेला हमन जानत हन गा। हे नी? इहाँ नहीं आही तब तक डिग्री नहीं मिले हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। यहाँ कथा बोलना, ये सबले बड़े महत्व बात। हाँ, काबर भक्तिमय धरती ना, यहाँ कौशल्या माता सन जनम ले हे, अउ ओकरे गर्भ से राम जनम ले हे। हे नी, जे भगवान ला पैदा करत हे, महतारी यहाँ बैठे हे, छत्तीसगढ़ महतारी, त वहाँ कथा नहीं होही, त फिर दूसरा जगह थोरे होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए बात। सती आई त पूछे लग गई, भांटो नहीं आइस हे? कथे नहीं आइस बहिनी। आ या दीदी, कहिके बैठिस। अब देखिस नहीं, दक्ष प्रजापति अपमान करे लग गया, रे, मैं निमंत्रण दे, नहीं दे हूँ, तब ले आ गे ते। अतका पन लीला जे का तोर पति हे, अइसे कहि दिस गा। कहे लग गे, पिताजी, आप पिता घर में आए बर बेटी ला का निमंत्रण के जरूरत?